हमर संगे है एक नाना, तो नाना संगे बात करो विषय में जे गुटका का रकम हमर समाज के खोखला करते है। कैमरा दे, कैमरा। बाबू दिया, बाबू दिया, बाबू दिया, बाबू दिया, बाबू। तो ओ छोरा भाग दिलक। देखो ना, खूब से खूब बेसी 7-8 বছর হই ও शिखर लेके जाते, गुटका लेके जाते। 4 বছর, 5 বছর হয়। 5-6 বছর হই गुटका लेके जाते। आगे से देख आई जे कैश देवल पीछे रसगुल्ला, जूस, फलमूल खाई के देवल जाएला, लेकिन এই दादा लागे आज टेस्ट दिलक, তার পিছে के करमचंद देवल जाए, करमचंद। नमस्कार, जोहार, मैं रमेश लोहार स्वागत करत हूँ तोहरे मनकर आज आदिवासी धमाल न्यूज में। और मैं आज उपस्थित हूँ गोलाघाट डिस्ट्रिक्ट के नाहरजान टी स्टेट में। तो आज हमें जो टॉपिक में बात करब, वो टॉपिक है गुटका। तो आवा हमें जानब ई गुटका कर अपकार हमर समाज में कार्यक्रम कोई रहे, हम देखियो कि अनदेखा कोई रहे ऊपर अपकार रखे। तो आज हमें उपस्थित स्थानीय राइज से बात करब इकर प्रभाव के विषय में और के कार्यक्रम हमार समाज के ভিতরে ভিতরে খোখলা করতে যাতে প্রত্যেকটা ল'ৰা ছোৱালী, প্রত্যেকটা যুবক যুবতী के 10-12 বছর से आजकल गुटका के हमें शुरू कर दिन खाई गले और आजीवन खाते रही ना बहुत रकम बेमार, कैंसर तो बहुत पीछे हो, लोकर आगे से টিবি টাইপর বেমার বা মানুষ অলপ দূর গেলে ফুটবল খেলে নি পারেন, অলপ দূর কুদলে ফুফাই যায়। तो ওরকম समय में हमर स्टूडेंट गिला যদি डिफेंस में जा पाबे तो उ लाइन में भी जाए के लिए बहुत दिक्कत होल, कारण যে गुटका खाए लू बेसी दूर कूदे नहीं पारे और फुफाई जाए और ভিতরে से वो खोखला हो जाए, शारीरिक मानसिक कम्प्लीटली वो दुर्बल हो जाए। तो आज हमें बात करब जे हमर समाज के विशेष भाবে মানে हमर বাগানিয়া এরিয়া में গুটকাটা বেশি চলে। কোনো একটা ঘুমটি ছোট মোটো হয় যদি ও গুটকা উপরে ডিপেন্ড করকে চলে লাগছে। गुटका है तो दुकान खोल और गुटका ना खाए तो दुकान बंद कर, वो टाइप से चले। गुटका है तो दुकान में कस्टमर आवेला। तो चला आज हमें बात करब, हमार संगे दादा गिला उपस्थित हैं, तो उनसे हमें बात करब जे गुटका हमार समाज में जौनटा उपकार करत है, हमार समाज के भीतरे भीतरे जो खोखला करते जाते, ओके हमें समाज से निकला के लिए बा के नाइकिया कर दे, बहिष्कार कर दे करने हमर छोटे छोटे छुआ मन के और उठावा छोकरा छोकरी मन के ई बीच से बचाए के लिए हमें का करे पारब हमर दिखे से बा हमें सरकार दिखे से हमें का आसरा करें ई बीच के हमर समाज के निकला के। तो दादा, तोहर नामटा? रुबुल कल। रुबुल कल, अलग अलग। ना। तो तोहरे है गाँव करेगा। तो दादा, हमें जो टॉपिक में वीडियो बना थी, उनका टॉपिक হলো गुटका। आज हमें सबे देखो थी कि गुटका के आजकल सबे छोटो बच्चा से लेके 10-12 साल का बच्चा से लेके आजकल बुजुर्ग मन भी खाएं। तो तोहरे के का रकम देखा था, এটা আমার সমাজ কারণে का রকম মানে প্রভাব পড়ে? প্ৰথমতে মই আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে আপোনালোকে আজিৰ এই আদিবাসী মে কহলে আমি ভাল পাম, কারণ এই চ্যানেলটা আদিবাসী থেকে। তো প্রথমত মই তোদেরকে ধন্যবাদ জ্ঞাপন করছি যে তোদের এই বিষয়ে জানাইছে কিছু কাৰ্যসূচী লৈ কেনে আগবাঢ়ি। তো হাজাৰ মানে কি হ'ল যে প্ৰত্যেক ল'ৰা ছোৱালী জন্মৰ বাবে 10 বছৰ বাবে তাদের গুটকা পেকেট মদ হান্দের বাগানীয়া এলেকায় বেশি। তো হান্দের মানে মাই বাপেরও কেবা বলবে বলে বলে থাকা যায়, আর ওদের ও মদ খোয়াকে লগে লগে কি হয়, মাই বাপেকে কোনো সম্মান না করে, কাজিয়া পেশাল স্টার্ট হয়ে যায়। আর ওদের কারণে ওইটা স্টার্ট করার কারণে ওদের কোনো কানে সফলতা নাই পারে। ওদের ভাববে যে কোনো পুলিশে যাবো, আর্মিয়ে যাবো, কিন্তু কোনো করতে নাই করে। তো আমাদেরকে সরকারকে এটা অনুরোধ যে ওদের প্যাকেটটাকে সিল করে, ওইটা আমি বলছি। तो दादा कहते जे सरकार दिखे से सरकार के रिक्वेस्ट करते जे कम हमर आसाम से মানে যেরকম তামিলনাড়ু দিকে তো কমপ্লিট বন্ধ है, मैं भी जा हाँ তামিলনাড়ু দিকে এরকম गुटका गिलाकर पैकेट कोनो दुकान में नहीं पाबा, और যদি दुकान में खोज के तोहरे जाबा तो तोहरे सीधा पुलिस स्टेशन দেখা যাও। हाँ, তো সেরকম মানে এই দাদাটাও कहते যে আমার আসাম সেও মানে गुटका के কমপ্লিট बैन कर देबा লাগে। तो चला আর একটা दादा हमारे सामने उपस्थित है, तो ओकरे অলপ बात करब। तो दादा, ई विषय में तोहरे का कहे चाहता? नहीं, आदिवासी। বাঙালি आदिवासी। आदिवासी लाउड। তামোল পান के सिस्टम के चेंज कर देलो। तामुल पान। তামোল পান তো তামোল আমার পান কেউ নি খায়। तामुल पान हमर आसाम का तो संस्कृति है के। तामुल पान हमर आसाम का संस्कृति है के। केव हमर घरे आके बैठेन तो हमें तामुल और पान पूछेन, लेकिन आज दादा कहत है जे आज वो तामुल पान कर जगह में भी वो गुटका ले लग, जे कि हमें लुका लुका खात रहे। शादिये जा, कहूँ जा, शादिये जा, कहूँ जा, जे मनुष्य मौत जाहेन जे वहाँ जा, शमशान घाटो जा, अकल गुटका तामुल पान कहाँ है? हमने के संस्कृत तक कहाँ গেল? তো এখন ময়ো খাত 10 প্যাকেট, 15 প্যাকেট একদিনে। जहाँ तेज देला वहाँ तेज देवल पिछार करमचंद देते। तो कितना शर्मनाक बात लगे এটা যে तेज देवल पीछे डॉक्टर गिला रसगुल्ला, जूस, फलमूल खाई के देवल जायला, लेकिन এই দাদা লাগে আজ তেজ দিল, তার পিছে এই করমচন্দ দেওয়াল যায়। করমচন্দ মানে একটা गुटखा है। अलग अलग नाम से बहुत रकम गुटखा यहाँ बेचल जायला। तो दादा बहुत रकम কথা জানাलक गुटखा कर प्रभाव के हमारे समाज में। बहुत बहुत धन्यवाद, बात करके बहुत अच्छा लगला। जय आसाम। जय आदिवासी। जय आदिवासी। तो चला और केकरो से बात करब यह विषय में। तो हमर संगे है एक नाना, तो नाना संगे बात करब विषय में जे गुटखा का रकम हमर समाज के खोखला करते है। तो नाना, तोहर नाम का? जयधन कर्मकार। मोर नाम रमेश लोहार। तो नाना के हमें दुटा मन प्रश्न करथी। तो नाना, तोहर घरे छुआ पुता হয় না? तोहर घरे छुआ पुता मन गुटखा खाয় নেকি? बहुत ভাল बात लगे, गुटखा नहीं खाए, बचा के रखबा। तो लेकिन एक घर कर, तोर मोर घर कर एकला तो नहीं खाले नहीं होई, पूरा समाज तो आज गुटखा में डूबोला है, हमें देखता थी। এই বন্ধু চা। तो तोहरे के मैं कैमरा दे, कैमरा। बाबू इधर आओ, बाबू इधर आओ, बाबू इधर आओ, बाबू इधर आओ, बाबू। तो ও ছোড়া ভাই দিল, দেখো না, খুব সে খুব বেশি 7-8 বছর হই ও শিখর লেগে যাচ্ছে, গুটকা লেগে যাচ্ছে। 4 বছর, 5 বছর হয়ে। 5-6 বছর হই गुटका लेके जाते। वो खाए नहीं खाए तो हमें नहीं जानम, लेकिन उनके जे भेजा है वो उनके सिखाए करे का रास्ता वाला है। हमें केकरो ले लेक देते हैं, लेकिन काल লিখতে লিখতে हो খাই। যেরকম ছোট ঘনি চুলায় অনেক ভেজলে কই কারকম লাগে, কোই কি চাই দেখে না ছোয়া গিলা, সেরকম গুটকা লিখতে লিখতে একদিন খাইও। সব দিন কিনে গেলে ভেজাল যে মোর কাকাটা বা মোর দাদাটা কারকম লাগে, কই অলপ খাই দেখুন কিনকে এক প্যাকেট। আর দোসরা সোची, দোকানি সোची যে দাদা লেলে গেছে বা কাকা লেলে গেছে, ও নিজে খাই লুকলি। তো দেখলা हमें ऑटोमेटिकली এখানে हमें प्रूफ देख लीजिए, कितना छोटे छोटे छोआ हमर आज गुटका में डूबल है। लेकिन भाई दिलक लाजे बात करे नहीं पारली, तो नाना से बात कर ली। तो नाना, ई गुटका जेनटा जहर, जेनटा धीरे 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 हमर छोकरा गिला के भीतरे से खोखला करते जाते हैं, तो इके हमें समाज से क्या उपाय कर ले हमें? এই বস্তুটা নিজে নিজে ছাড়ের চেষ্টা করব লাগে, বেয়া বস্তু। हाँ, নিজে নিজে চেষ্টা করে লাগে। জহর বস্তু। लेकिन हमरो तो दायित्व है जे छोकरा गिला के ई বস্তুটা যে हमें के शरीर के नष्ट करथे, जीवन कहानी करथे। বস্তুটা বুঝাই যাব আর করবা করে খাতা না, আমরা নিজে পয়সা কিনি। हाँ, तो जखन ई विषय में हमें बुझाई जाए ना, तो कहन बोले तोर बाप कर पैसा में नहीं खाती, निजे कमाई खाती। लेकिन निजे कमाई खाती, लेकिन निजे शरीर के नष्ट करथी कही जाए ना हमें। तो नाना ভাল কথা कहते, लेकिन आज को छोकरा गया हर में बात करे ना। तो बहुत ভাল लगल नाना से बात करके, बहुत बहुत धन्यवाद। तो आज के वीडियो में तोहरे देखला जे नाहरजान बगान के राइज गुटका के लेके सबे ভাল ভাল बात कहत हई जे का रकम उपाय करले हमर समाज के गुटका से बचाए पारो। और सरकार से भी रिक्वेस्ट करत हई जे कम्प्लीटली बैन कर देवे लगे आसाम से, যাতে মানে हमर समाज गुटका कर ई जहर से बचबे। लेकिन फिर भी हमें देख पाती छुआ खात हैं, लेकिन हमें हमर प्रचेष्टा हमें चालू रखब और जितना भी हमार समाज में कुरीति बा अंधविश्वास बा जे गिला अघटन घटा है, सबके हमें हमार समाज से निकला के हमें जोड़ देव। तो आशा करती आज के वीडियो तोहरे के ভাল लागलक। तो अगर हमार वीडियो आज के ভাল लागलक और जानकारी से भरपूर लागलक, तो जल्दी से हमारे चैनल के सब्सक्राइब कर दो और बेल आइकन के दबाई दे, जाते हमें हमेशा एरकम वीडियो तोहरे पात रहबा। तो ठीक है, नेक्स्ट वीडियो में मिलब, तब तक के लिए तोहरे के बाय बाय, जय हिंद।